सकलें हनेबहःपिं दाजुकिजा तताकेहेँपिन्त ज्वजलपा, जय मसीह, नमस्कार। थ्व क्रिसमसया लसताय् जिं छिकपिन्त थीथी थासय् च्वनाच्वंपिं झी नेपाःमिपिन्त, झी नेपाः देशय् च्वनाच्वंपिं सकलें नेपाःमिपिन्त दुनुगलंनिसें क्रिसमसया यक्व यक्व भिंतुना बियाच्वना। नेपाः देशं पिने थीथी देशय् झायादीपिं सकलें हनेबहःपिं दाजुकिजा तताकेहेँपिं अले नेपाःमिपिन्त लुगु ख्रीष्टीय मण्डलीया पाखें व नेवाः इसाई साहित्य केन्द्रया पाखें चाहिँ दुनुगलंनिसें क्रिसमसया यक्व यक्व भिंतुना बियाच्वना। थ्व संसारय् आशा मदुगु कारणं यानाः, थ्व संसारय् निराश व दुःख कष्ट सकलें मनूतय्त जुयाच्वंगु कारणं यानाः, थ्व संसारय् आशा व फुक्क दुःख कष्टपाखें छुटकारा बीगु निंतिं छम्ह मुक्तिदाता झायादीगु दु। वय्कः मुक्तिदाता थौं नं 2 दँ व 4 दँ न्ह्यः थ्व संसारय् बेथलेहेम धाःगु गामय् बूगु खः। अले वय्कःया बुदिंया लसताय् थौं विश्व न्यंकं अथवा हलिं न्यंकं क्रिसमसया नखः हना वयाच्वंगु दु। थ्व हे नखःया सिलसिलाय् नेपाः देशय् नं थीथी थासय्, थीथी चर्चय्, थीथी पुचलय् क्रिसमसया भिंतुना बिसें लसता हनीगु याना वयाच्वंगु दु। उथें तुं 25 डिसेम्बरया दिं खुन्हु अथवा नेपाली क्यालेन्डर कथं पुस 10 गते, 2081 साल पुस 10 गतेया दिं खुन्हु बुधबार खुन्हु फुक्क थासय् नेपाः देशय् क्रिसमसया नखः हना वयाच्वंगु झीसं खंके फु। उथें तुं आः जिं छिकपिन्त नेपाः भाषां अथवा नेपाल भाषां, नेवाः भाषां छुं खँ तयेत्यनागु दु। जिं नकतिनि धयाथें थ्व संसारयात उद्धार यानादीम्ह, थ्व संसारयात फुक्क खँपाखें छुटकारा बियादीम्ह, अले छगू आशा व भविष्य बियादीम्ह येशू प्रभु बूगु दु। वय्कः गुकथं बुल धइगु, वय्कः बूबलय् छु छु घटनात जुल धइगु खँ जिं छिकपिन्थाय् न्ह्यःने नेपाल भाषा बाइबलपाखें छुं खण्ड ब्वनेत्यनागु दु। थन लूका धाःगु सफू दु, न्हूगु नियमय्। अले उकिं थन च्वयातःगु खँ झीसं खंके फु। 2 अध्याययागु 8 पदनिसें जिं छिकपिन्थाय् न्ह्यःने ब्वनेत्यना। चान्हय् अन लिक्क लाःगु ख्यलय् फैजवाःत फैचात पियाच्वनाच्वन। अबलय् हे प्रभुया छम्ह दूत इमिथाय् खनेदय्कः वल। प्रभुयागु जः अन छचाःखेलं न्यन। इपिं फुक्कं ग्यानाः थरथर खात। अले स्वर्गदूतं इमित धाल, ग्याये म्वाः, जिगु खँ न्यँ। जि छिमित लसतायागु छगू तःधंगु भिंगु खँ कं वयागु खः। थ्व भिंगु खँ फुक्क मनूतय्गु खः। थ्व भिंगु खँ फुक्क मनूतय्गु निंतिं खः। जुजु दाऊद बूगु गामय् छिमि छम्ह मुक्तिदाता नकतिनि हे बूगु दु। वय्कः ख्रीष्ट प्रभु खः। मचायात म्हसीकेगु चिं थ्व खः। वय्कःयात इचां भुनाः फैतय्त नकीगु थलय् थ्यनातःगु दु। अबलय् लाक्क हे छक्वलं मेपिं स्वर्गदूततय्गु छपुचः खनेदत। इपिं फुक्कसिनं थथे धकाः म्ये हाल, परमेश्वरयागु जय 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 जुइमा। इपिं फुक्कसिनं थथे धकाः म्ये हालाः परमेश्वरयागु जय जय यात। स्वर्गय् च्वनादीम्ह परमेश्वर तःधं जुइमा, अले परमेश्वरयात यःपिं मनूतय्त पृथ्वीइ च्वनाच्वंसां शान्ति दयेमा। आमेन। यक्व यक्व सुभाय् दु। झीसं थन खंके फु कि प्रभु येशू ख्रीष्ट गुकथं बुल, थ्व संसारय् बुल, अले फैजवाःतय्गु दथुइ वय्कलं छगू चिं कथं स्वर्गदूततय्सं कनादिल कि मचा बूगु दु, वय्कः थ्व संसारयात उद्धार बीम्ह, थ्व संसारय् फुक्क मनूतय्गु निंतिं शान्ति आनन्द बीम्ह खः धकाः थन झीसं थुइके फु। अय्जूगु निंतिं सकलें हनेबहःपिं दाजुकिजा तताकेहेँपिन्त थ्व हे इनाप यानाच्वना। थ्व क्रिसमसया लसताय् जिं सकसितं नं थ्व इनाप यानाच्वना कि छिकपिन्सं प्रभु येशू ख्रीष्टयात थःगु नुगलय् तयादिसँ, अले प्रभु येशू ख्रीष्टयात म्हसीकादिसँ, वय्कः धात्थें हे उद्धार, शान्ति व मुक्ति बियादीम्ह प्रभु। प्रभु खः। वय्‌कःयाके आशा दु, वय्‌कःयाके भलसा तयादिसँ। वय्‌कलं हे झीगु मनूतय्‌गु उद्धार यानादी। वय्‌कलं हे झी मनूतय्‌त शान्ति व आनन्द बियादी। थ्व हे बुखँ न्यंकिसें, अले थ्व हे बुखँपाखें थौं क्रिसमसया दिं सुरु जूगु खः। अय्‌जूगु निंतिं वय्‌कः थ्व संसारय् झायादीगु दिंयात हे सकलें सारा संसारय् च्वंपिं हलिंन्यंकं च्वंपिं मनूतय्‌सं थौं क्रिसमसया नखः हना वयाच्वंगु दु। आः हाकनं छकः जिं छिकपिन्त इनाप यानाच्वना कि प्रभु येशू ख्रीष्टयात थःगु नुगलय् तयादिसँ, प्रभु येशू ख्रीष्टयात थःगु प्रभु अथवा थःम्ह प्रभु धकाः म्हसीकादिसँ। अले वय्‌कलं हे झी सकलें नेवाःतय्‌त नं थ्व हे उद्धार, शान्ति व मुक्ति बियादी। अले परमेश्वरयागु जय जय व महिमा झी सकलें मिलय् जुयाः याये फइ। आः हाकनं छकः छिकपिं सकसित नं थ्व क्रिसमसया लसताय् यक्व यक्व भिंतुना बिसें थौंयागु थ्व जिगु छत्वाःचा खँ थन हे क्वचाय्‌की। प्रभुं छिकपिं सकसित आशिष बियादीमा। सकलें हलिंन्यंकं च्वनाच्वंपिं नेवाः दाजुकिजा तताकेहेँपिन्त थौं थ्व खँ जिं बियाच्वनागु दु कि छिकपिन्सं थ्व खँ न्यनाः प्रभुयात म्हसीकादिसँ। अले प्रभुं छिकपिं सकसित आशिष बियादीमा। यक्व यक्व सुभाय्। ज्वजलपा। जय मसीह। नमस्कार।